स्वच्छता पखवाड़ा लेकर के कृषि महाविद्यालय के छात्र छात्रा मन खरसिया विधानसभा के तेलीपाली में भ्रमण बर पहुंचिन हे, जहां कृषि जगत में होवत उत्पादन पैदावार के जानकारी जुटाए के खातिर म पंचायत भवन में कृषि संबंधित ज्ञान ला परोसा गिस, जहां कृषि विद्यालय के छात्र छात्रा अउ प्रोफेसर टीम के द्वारा म तेलीपाली में स्वच्छता पखवाड़ा लेकर के स्कूली छात्र छात्रा के मन के द्वारा म बीच बस्ती के पानी टंकी के आसपास के सफाई व्यवस्था ला दुरुस्त करिन, जहां आसपास में फैले गंदगी, कचरा और झाल डगाल ला साफ सफाई करके गांव में तेलीपाली में सफाई स्वच्छता के अभियान ला रायगढ़ बोईरदादर कृषि अनुसंधान टीम के द्वारा म किए गिस, जहां सफाई पखवाड़ा के साथ ही कृषि संबंधित हल्दी उत्पादन, जीविका संसाधन उत्पादन से संबंधित बाजार तक सामान्य जानकारी जुटाए के खातिर म तेलीपाली में खेती संबंधित जानकारी व स्वच्छता लेकर के कृषि अनुसंधान विद्यालय के छात्र छात्रा सहित उत्साहित नजर आइन, जहां ग्रामवासी मन उन्नयन किसान वर्ग के भूमिका ह सराहनीय योगदान ह बने रिहिस, जहां स्वच्छता पखवाड़ा लेकर के कृषि महाविद्यालय के छात्र छात्रा मन खरसिया विधानसभा के ग्राम तेलीपाली में भ्रमण करिन और कृषि जगत के होवत जानकारी ला जुटाइन, जहां चैनल में आसपास और क्षेत्र के छोटे और बड़े जानकारी पाए के खातिर म चैनल म सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। 2 से 31 अक्टूबर तक, हाँ, विशेष स्वच्छता अभियान चलत हे। ओकरे विषय में हमन कृषि विज्ञान केंद्र ले आए हन। अउ एहर हमर कृषि महाविद्यालय के लइका मन ए, मनरावे के स्टूडेंट ए। ते मन ला सिखाना है कि गांव में कैसे स्वच्छता रखना है, ओकर कुछ सहयोग भी करना चाहत हे मन। ओकरे बर आज ये जोन पानी के टंकी है, जहाँ से गांव के मन पानी लेथे, ओला सफाई करवात हन। हाँ। साथ ही गांव के पूरा भ्रमण करही अउ कहाँ-कहाँ पर गंदगी है ओकर विषय में गांव के मन ला, वैसे बहुत जागरूक हो चुके हैं, पर अउ जागरूक कराना चाहत हन हमन। ओकर साथ ही साथ एमन रावे के लइका हैं, रावे के स्टूडेंट है, ते मन ला यहाँ के सीताराम पटेल जी जो हैं, संभव एग्रो प्रोड्यूसर कंपनी एमन के है, त एमन ऑर्गेनिक जैविक खेती करत हैं हल्दी के, ओला दिखाना है, काबर कि कृषि महाविद्यालय के लइका है, एमन ला कृषि से संबंधित जानकारी देना है। त एमन कैसे हल्दी की खेती करे जाथे, ओकर बारे में जानही आज इहाँ किसान करा जाके, और किसान के मुख से, वैज्ञानिक विधि से तो हमर करा एमन सुनत रथे, लेकिन किसान के मुख से ओकर प्रायोगिक अनुभव लिही। ओकर बाद हल्दी के पूरा उत्पादन से लेके ओकर कोड़ाई तक, आखिरी तक पूरा जानकारी लिही। साथ ही ओकर प्रसंस्करण कैसे करे जाथे, ओला कैसे पीसना है, ओकर कैसे पैकेजिंग करे जाथे, कैसे मार्केटिंग करे जाथे, एकर विषय में आज एमन ला यहाँ ग्राम तेलीपाली में विस्तार से बताया गया।